ये पानी ल देख के तुमन ये मत सोचो कि मैं कोई तालाब या फिर बांधा में आ गे हूँ। येकर सच्चाई जाने बर हमन ला सुबह को जाना पड़ही, जहाँ पे हमन तीनों भाई बाइक लेके निकल गे रहेन पिथौरा के डैम देखे, जेला देखे बर जात रहिस पिथौरा के और बाकी लोग मन। रास्ता में हमन पिथौरा के मुंगई माता के पास रुकेन, जहाँ पे हमन माता के दर्शन करे के बाद चारों तरफ ला देख के बिल्कुल शॉक ही हो गे रहेन, काबर कि चारों तरफ के खेत में पूरा पानी ह लपालप भर रहिस हे, जैसे कि कोई बाढ़ ही आ गे रहिस हे। ये सब सीन देख के तो हमर रिएक्शन कुछ भयानक ही रहिस हे, लेकिन फिर भी हमन मौसम के मजा लेत आखिरकार पहुंच गेन डैम, जहां पे हमन गाड़ी से उतरेन और पहुंच गेन डैम के नजारा देखे बर। डैम के नजारा देख के तो दिल में बहुत ज्यादा खुशी होइस, लेकिन यहाँ पे बारिश आने वाला रहिस तो हमन बच्चा से बात करेन और तुरंत से घर बर निकल गेन। गाड़ी में बैठ के जैसे ही हमन खेत वाला समुद्र ल देखत देखत घर पहुँचेन, सबसे पहले तो बुधराम भाई ला टाटा बाय बाय करेन, ओकर बाद लालू भाई मोला घर छोड़िस और अपन भी चल दिस अपन घर।